इ लाल रंग के सब्सक्राइब बटन के दबा के भोजपुरी के हर ताजा और नया जानकारी पावत रही बिल्कुल फ्री में और बेल आइकन के दबावल ना भूलम। आज रउआ सबके हम ही बतावे जा रहल बानी कि सुपरस्टार पवन सिंह जी भोजपुरी के दबंग और यंगरी यंग मैन एगो ऐसा इतिहास रच दिले बाड़े कि शायद ही भोजपुरी के कोनो दोसर एक्टर या कलाकार तोड़ पाई लोग। आप सबको बता दी कि कोनो भी चीज़ आज के दुनिया में नामुमकिन है कि टूट भी सकता और नया रिकॉर्ड भी स्थापित हो सकता, लेकिन अभी तक जो रिकॉर्ड बा ऐसे नहीं लागत कि टूटी। आप सबके बता दी कि वो का आखिर 7 करोड़। आप सबके बता दी कि मात्र एक फिल्म से 7 करोड़। तो आप सबके बतावे जा रहा बनी कि मात्र सुपरस्टार पवन सिंह एक फिल्म सत्या से 7 करोड़ व्यू कमा चुकल बड़े, वो भी 2 गाना से, लुलिया का मांगेले और राते दिया बुता के क्या पिया क्या क्या, जो कि भोजपुरी में पहिलका बार भइल बा कि मात्र एगो फिल्म के 2 गाना से कोनो सुपरस्टार 7 करोड़ व्यू। आप सबको बता दी कि दोनों में आवाज़ सुपरस्टार पवन सिंह के बा। एगो डीजे सॉन्ग है तो एगो अलग किस्म के सॉन्ग राते दिया बुता के मात्र 3 महीना में 4 करोड़ से ज़्यादा व्यू क्रॉस कर गई बा। जी हाँ भैया, आपके बता दी कि 4 करोड़ 98 लाख लोग अभी वो गाना के सुन चुकल वाला, तो लगभग मान ली कि 5 करोड़ होइए गई बा। काहे कि 2 लाख गई कोनो ज़्यादा नहीं खे। और दूसरका गाना बा लुलिया का मांगेले, जेकर व्यू 1 करोड़ 70 लाख करीब बा। जी हाँ, 1 करोड़ 70 लाख के करीब, तो 30,000 में गई कोनो खास नहीं खेला। 30 लाख गई 2-3 दिन में या 1 हफ्ता के अंदर 30 लाख में व्यू जुट जाए। तो टोटल मिला के देखल जाओ तो 7 करोड़ व्यू मात्र एक फिल्म से सुपरस्टार पवन सिंह कमा चुकल बड़े। 7 करोड़ भी, वो भी खाली सत्या के 2 गाने राते दिया बुता के और लुलिया का मांगले से 7 करोड़, जो कि भोजपुरी में पहिलका बार भइल बा कि इतना बड़ लोग गाना पसंद कर रहा बा। एकरा पहले छलका था जवानिया, जो कि 1 साल में 6 करोड़ पास किलो, लेकिन राते दिया बुता के मात्र 2-3 महीना में 5 करोड़ के व्यू के करीब। एगो सल्यूट करे वाला बा कि भोजपुरी के गाना के भी लोग इतना ज़्यादा पसंद करल बा। बात को बता दी कि खाली ये गाना के भोजपुरी दर्शक ही सुनले रहते तो इतना ही गाना ना पहुँची, बाहर के लोग भी भोजपुरी के इतना पसंद कर रहा बा, सुन रहा बा, तबे हमने के गाना 5 करोड़ 3 करोड़ 4 करोड़ क्रॉस कर रहा बड़े सब। यदि आप सबके रिपोर्ट अच्छा लागल हुई तो कुछ कमेंट कर सकता नहीं। हमारे चैनल के सब्सक्राइब कर ली, वीडियो को लाइक करी, कमेंट करी, शेयर करी ज़्यादा से ज़्यादा। बाय बाय, टेक केयर, जय भोजपुरी।